आज बड़ी प्रसन्नता का दिन है का दरबार के गद्दी परंपरा परंपरा विराजमान रहे महामेश्वर ब्रह्मी नारायण दास जी महाराज एक बड़ी आध्यात्मिक विभूति होए हैं। सत्य संत हो सरल प्रवृत्ति वाले समता का भाव बना करके रखने वाले उन्होंने सत्य बाबा लाल दयाल जी महाराज की बाणी का प्रचार प्रसार जिथे किया उसे सनातन धर्म दंपरा भी कायम करने वास्ते उन्होंने एक जोर देता और बसता वे कुटुंबकम सारा संसार जड़ा है साढ़ा एक घर है क्षमता का भाव बनाया मैदान के वास्ते एक प्रेम भरिया संदेश कि मिल के रहो बंड के सको आ किसी प्राय की आत्मा कष्ट न पहुंचाओ संत महापुरुषों का यही कम हों संसार के आकर करके वो अमृत शांति मना करके रखते हम ज्ञान दी ज्योत जगांदे हैं ताकि कुआं ना, ना जुड़ी हो शिष्य परंपरा भी जुड़ी है अपने आप ने अपने जीवन में सफर कर सके संसार दे विच मानवता दा प्रचार प्रसार होया रहे होता रहे इज नाल ही संसार दे विच एक राक्षी प्रवृत्ति जड़ी है वह खत्म होए लोग धर्म दा रास्ता अपनाए संस्कार संस्कृति अपनाया जाए पंजाब तो वैसे ही भी गुरुआ पीरन की धरती रही है और इतना बड़े उच्च कोटि के संत जिन्होंने महानुभावन धर्म की रक्षा के वास्ते जान का उपदेश बल्कि अपनी जान की बाजी लगा करके धर्म की रक्षा की उस परंपरा देव महाराज जी का ब्रह्म जी नारायण जी महाराज जी का जन्म दिहा मना रहे हैं इतने आए हुई साधु संगत जी मैं भी इतने इस परंपरा रूप तो भाटिया परिवार और उसके रूप में जुड़ी हुई सारी संगत हर साल इस दिन में बड़ी धूमधाम के नाल मना है और समाज एक जुड़ता बनी रहे अपने संस्कार कायम रहे मानवता कायम रहे यही आज दिन का संदेश है महाराज की जय श्री एक हजार रामसुंदर महान राम दास जी के आशीर्वाद और आज्ञा अनुसार हर हाँ साल लाल द्वारा उमरपुरा में हम परम पूज्य महंत श्री एक हजार अठ नारायण दास जी का जन्म उत्सव बड़ी धूमधाम और श्रद्धा नाल सारी जनता के सहयोग के नाल हर साल मनाने इस साल भी महाराज जी बड़ी आशीर्वाद होया कृपा हुई है इस लाल द्वारे दस बजे तो लाके बारह बजे तक दिव्य शासन सत्संग और ईश्वर की लीला बारे ज नहीं दसाया गया है परम पूज्य महान महंत श्री एक हजार अठ रमेश जी महाराज ग्डी बाबा लाल जी गुरपुर रामदास रामपुर से हमें आशीर्वाद देने के लिए हर हाँ साल ही कृपा करते हैं ਇਸ ਹਾਲ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਹੋਈ ਏ ਉਹ ਸਾਨ ਹੋਏ ਰਾਮਪੁਰ ਦੇ ਤਾਟਪੁਰ ਜਿੱਥੇ 바ਵਾਲਾਲ ਜੀ ਆਪਣੇ 22 ਚੇਲਿਆਂ ਦੇ ਰਾਜ ਤਮਾਸਾ ਹਰ ਸਾਲ ਕਰਿਆ ਕਰਦੇ ਸੀ ਉਥੋਂ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਆ ਕੇ ਬੜਾ ਹੀ ਭਗ ਹੈ ਔਰ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਦਾ ਪਰਵਚਨ ਸਾਡੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਸਾਰੇ ਸਾਖਣਾ ਸਾਰੇ ਇਹੋ ਜੀ ਤੇ ਅਸੀਂ ਸੰਤਾਂ ਦੀ ਇੱਕ ਗੱਲ ਵੀ ਮੰਨ ਲਈਏ ਆ ਤੇ ਸਾਜਾ ਕਲਿਆਣ ਹੋ ਸਕਦਾ 5 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਨੇ ਕਈ ਆਪਰੇਸ਼ ਦੇ ਕੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਲੇਕਿਨ ਜੰਕਾ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਦੇ ਨਾਲ ਬਿੰਤੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਬਹੁਤ ਚੱਲਦਾ ਪਾਉਣਾ ਬਾਬਾ ਦਾਦ ਜੀ ਕੋ ਜੋ ਮੰਗਦੇ ਨੇ ਮਿਲਦਾ ਹੈ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਭਰੇ ਸੁੰਦਰ ਵਿਚਾਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਾਡੇ ਤੇ ਕਿਰਪਾ ਕੀਤੀ ਸਾਨੂੰ ਜੀਤਵਾਦ ਦਿੱਤਾ ਹੈ ਅਸੀਂ ਆਸ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਇਸ ਦਾ ਬਾਬਾ ਦਾਦ ਦੀ ਸਾਡੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਕਿਰਪਾ ਬਣੀ ਰਹੇ ਔਰ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਨਹੀਂ ਰਾਤ ਨੂੰ ਇੱਕ ਤਾਸ਼ ਨੂੰ ਤੇ ਜੇ ਵਸਾਕ ਆਪਣੀਆਂ ਪਹੁੰਚਦੀ ਤੇ ਜਿੰਨੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਨਹੀਂ ਉਹ ਜਿੰਨੇ ਸ਼ਹਿਰ ਤੇ ਨਗਰ ਤੇ 40 45 ਮੰਦਰ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਸਨਾਤਨ ਧਰਮ ਦੇ ਕੋ ਸਾਡੇ ਸ਼੍ਰੀਸ਼ਟ ਦੇਵ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਪੂਜਾ ਕਰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਰਕਾਰ ਕਰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੂਜ ਲਵਾਉਂਦੇ ਨੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਉਂਦੇ ਆ ਜਥਾ ਸ਼ਕਤੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਦਖੜਾ ਦਾਨ ਦੇ ਕੇ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਵੀ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਬਾਬਾ ਲਾਲ ਦੀ ਅਗੇ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਇਹ ਕਿਰਪਾ ਕੇ ਸਾਮੀ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਦਿੰਦੇ ਨੇ ਔਰ ਅਸੀਂ ਇਸੋ ਦਾ ਕੁਝ ਨਾ ਕੋਲਣਾ ਜਾਂਦੇ ਮਨਾਦੇ ਲਈ ਬੋਸ